संगी हो, जय जोहार। आज मैं आप मन ला एडेनियम फूल के वी ग्राफ्टिंग के बारे में बताने वाला हौं। देखव, मोर ये सक्सेसफुल we grafting ए। त आवव देखव कइसे करथें एडेनियम म वी ग्राफ्टिंग। देखव, ये पेड़ रहिस मोर, एला मैं रिपॉटिंग करेंव। बड़े जनिक पेड़ रहिस, त ओकर जड़ मन ला बड़े-बड़े होगे रहिस हे, त ओला काटेंव, छाटेंव, ओकर जड़ मन ला निकालेंव। ओमा से जेकर मुंडी कोती हरियर दिखत रहिस हे, तउन ला मैं निकाल लेंव। ये सब जड़ से फेर पेड़ पैदा करे जा सकथे, काबर कि एडेनियम थोकन महंगा पेड़ ए, त वो पेड़ से अउ कई ठन पेड़ तैयार करे बर मैं वो जड़ मन से बढ़िया सुंदर दिखत, जेकर ऊपरी भाग ह हरियर-हरियर थोकन रहय, अइसे भाग ला मैं करेंव, वो निकालेंव अउ ये देखव, एला रिपॉटिंग करेंव। वी ग्राफ्टिंग भैया अइसे करथें, एला देखे से आप खुदे समझ सकत हव कि एक कोती वी काट के एमा बड़े तना में, जड़ वाले तना में घुसेड़ देथन। लगभग 20-25 दिन एला अच्छा कड़क के बांधे के बाद अउ एकर ऊपर पन्नी झिल्ली तोपे के बाद जब एला खोलथन, त वी ग्राफ्ट लग गे रहिथे अउ ये जड़ के संग ये जउन ऊपर के छोटे तना ए, ओहा चिपक गए रहिथे अउ चिपक के दाना पानी खाना रसा ये एला अब तरी कोती ले देखव, ये सफल वी ग्राफ्टिंग ए, सफल हो गे हे। अउ 20-22 दिन बाद मैं एला खोले हव, एमा नवा पत्ता तको आए लगे हे अउ ये पूरा तैयार हो गे हे। धीरे से जब ये पेड़ बाढ़ही, त ये जड़, जइसे ये देखव, सुंदर रूप जउन जड़ के ले हे। एडेनियम के खूबसूरती ओकर तना जड़ कोती के ही होथे। त ये खूबसूरती ला छोटे पेड़ एमा काट के लगा दे से, वी ग्राफ्ट कर दे से, ये पेड़ ह खूबसूरत हो जथे अउ बोनसाई जइसे दिखथे। ये दूसर एक पेड़ ए, जउन ला मैं वी ग्राफ्ट करे हव। पहिली पइत एक ग्राफ्ट करे हव, जउन सक्सेस नइ होइस, त ओला काट के निकाले हव, फिर दोबारा ग्राफ्ट करे हव। अभी एमा पन्नी बंधेच हे, ये सफल हे, ये जाम गे हे अउ एमा ले नवा पीका फोर डरत हे। वइसने एदे एला लगा के झिल्ली में बांधे, एकरो तरी अंदर से झांकत हे, ओदे कि पेड़ ह जाग गे हे अउ नवा पीका, पन्ना मन ह नवा नवा दिखत हे। त अइसे किस्म के वी ग्राफ्टिंग करना चाहिए। मैं अभी एक पेड़ मंगाए रहे हव, तउनो ह देख धीरे धीरे बाढ़त हे, काबर कि ये जाड़ा के दिन हे, ठंड के दिन में एडेनियम मन सूत जथे। ये लगाए हव मैं पेड़, यहू ह अभी जाम नइ पाए। अब ये मन सब फरवरी के बाद एमा नवा पीका आही, पर ग्राफ्टिंग में एकर सेती पीका आ जथे कि ओला झिल्ली में हम बांधे रहिथन, त ओकर जउन वातावरण रहिथे, तउन ह में गर्माहट रहिथे, यानी उमस अंदर रहिथे, तेकर सेती ये ह जाम गे। त आपो मन अइसन वी ग्राफ्टिंग करव अउ एडेनियम के एक पेड़ ले कई पेड़ बनाव, ओकर जड़ ला फेंकव मत।